हो दशहरा में, यही चलते देखत नहीं था। तबीयत ठीक नहीं है। चलिए ना मेला घूमने। अरे कहते नहीं कि कहाँ चली हो। ठीक है, अगर आप नहीं जाए तो मत जाइए, हम तो जाएंगे मेला घूमने। हदबा भाई आज मत जा। हम तो जाएंगे घूमने। अकेले जेबू? हाँ। भुला जेबू तो? बुला जाएंगे तो आपको कॉल कर देंगे। अरे पासवर्ड में 3596 पासवर्ड भूलाइल बानी काहे खाती मेला घूमे ओइनी माई राजा जी के कहल हम ना कोइनी माई केने बड़ुए बनल घबराइल बानी लजाइल बानी सैया के मोबाइल लेके आइल बानी पासवर्ड भूलाइल बानी सैया के मोबाइल लेके आइल बानी पासवर्ड भूलाइल बानी कोड गड़बड़ाइल बानी कैसे घर फोन करी राजा जी के नाम धरी इहे सोच आवतारो आइनुए माँ गहना पहन के आइल बानी एही से डराइल बानी सासु दी है बाउरे सुना पासवर्ड भूलाइल बानी सैया के मोबाइल लेके आइल बानी पासवर्ड भूलाइल बानी कोड गड़बड़ाइल बानी सैया हमारो जो हत हुई है माने माने रोत हुई है गमछी से पोछत हुई है लो रनुए माँ घरे चाहू पाई दिह तू पिया से मिलाई दिह तू मांग लिहत माफी हथवा जो राकेश अरुण बिहारी आऊं जाइल बानी छुपाइल बानी सैया के मोबाइल लेके आइल बानी पासवर्ड भूलाइल बानी सैया के मोबाइल लेके आइल बानी पासवर्ड भूला